गूंजे रे अलिन गली सुन ले मयारू, छुनकी पैरी बोली ला, छुनकी पैरी बोली। आहूं कहे रहे मोला काली, सुन ना मांग मा भर देना लाली। आहूं कहे रहे मोला काली, सुन ना मांग मा भर देना लाली। मोला पहिरा देना रे चूरी ला, छुनकी पैरी बोली ला, छुनकी पैरी बोली ला। बहुत सुघर दीदी, अइसे लगत आप मन के गाना सुनते रहन अइसे करके। ओ दिन हमन मिले रहेन प्रेस क्लब में रायपुर के, आज फिर ये मिले के मौका मिलिस हे। समिति आप मन बनाए हो, सहकारी समिति, ओकर बारे में पूरा चर्चा रहिस ओ दिन प्रेस क्लब में, अपन पत्रकार वार्ता करे रहे हो। तो आज हमन अउ काबर बैठे हन, तेला संगवारी मन ला बताबो विस्तार से। जो समिति आप मन बनाए रहे हो, ओकर बारे में आप मन ह बताओ कि अभी का कुछ प्रोग्रेस होवत हे और कहाँ तक पहुँचे हुए आप मन के समिति के जो है काम ह, एला बताओ। और संगवारी मन तो जानते हो, कोई परिचय के मोहताज नहीं, हमर बीच में कौन बैठे हे, हमर छत्तीसगढ़ के स्वर कोकिला अलका चंदाकर दीदी हवे और सर अमित परगनिया जी हवे। तो ये जो सहकारी समिति बने हुए हे कलाकार मन के हित बर, वो सहकारी समिति जो है कैसे काम करत हे, का कुछ अभी प्रोग्रेस होवत हे, ओला पूरा विस्तार से जानबो। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर वीडियो में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। दीदी, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है और आप मन के जो सहकारी समिति है, ओकर काम कहाँ तक पहुँचे हुए है? पहली तो दिलीप भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमर ये जो कलाकार मन के ये सहकारी समिति बने हेवय, तो ये एक बहुत बड़ी उपलब्धि हेवय कि अभी तक आप मन अतका कन सहकारिता ला देख डारे हव, चाहे वो किसान से संबंधित हो, चाहे वो दुग्ध से संबंधित हो, चाहे वो मछली पालन से संबंधित हो, लेकिन कलाकार के ये पहला सहकारी समिति बने हेवय। तो ये पूरा के पूरा सरकारी ए और एमा कलाकार मन ला जुड़ना हेवय और हम चाहत हन कि हम कलाकार मन ला एक उद्योग दे सकन और कलाकार ला एक आर्थिक रूप से संबल प्रदान कर सकन। येला सोच करके हमन, ये बहुत दिन के हमर अथक प्रयास रहे हे, येला ध्यान में रखते हुए ये सहकारी समिति के गठन करे हन और ये सहकारी समिति के पूरा के पूरा गठन हो चुके हेवय। अब केवल बचे हे तो सदस्यता बर। तो जितना जल्दी से जल्दी आप सदस्य बनहू, ये बात ला हम प्रेस वार्ता के दिन बताए रहे हन। तो सदस्यता के हमर दिन जो है, दिन तिथि बादर जो हेवय, वो आ गए हेवय। तो 5 जनवरी के हम सदस्यता शिविर लगावत हन घड़ी चौक के पास, सहकारिता के कार्यालय हवय। तो वहाँ सहकारी समिति के कार्यालय में आप मन आवव और सबो कलाकार मन सदस्य बनव, ताकि आप सदस्य बन करके सबो कलाकार ला सहकारी समिति के द्वारा और सरकारी आप मन ला लाभ मिल सके। जो जो आपके बात हेवय, वो बात हम सरकार तक पहुंचा सकन। एला ध्यान में रखते हुए आप जल्दी से जल्दी सदस्य बनव, ताकि एकर जल्दी से जल्दी हम कार्य शुरू कर सकन कलाकार मन बर। और यही ला ध्यान में रख करके 5 जनवरी के दिन ला हम तय करे हन। जी। सर, जो मन हा नहीं जानत होही, जोन कलाकार मन हा नहीं जानत होही ये संगठन के बारे में, ओ मन ला थोड़ा अउ आप मन हा बता देते हो कि आखिर ये जो समिति बने हुए है, का नाम से बने हुए है और एकर का उद्देश्य है, तेला थोड़ा आप मन अउ बता देते हो सर। छत्तीसगढ़ के पहला एक सहकारी समिति बने हे, जेन छत्तीसगढ़ी फिल्म, लोक कला एवं मिनी थिएटर सहकारी समिति के नाम से पंजीयन होए हे। ये भारत के, मोर ख्याल से भारत के भी पहला हे, छत्तीसगढ़ के तो पहला है ही। अउ अभी तक का है, सब कलाकार मन ह जो छोटे-छोटे संगठन अउ लोक कला जो संघ या ऐसे जो संगठनों से जुड़े हुए है, ते मन ह ओकर से इतना डरे हुए है कि सहकारी समिति में सदस्य बने बर थोड़ा हिचकत है। ये जो सहकारी समिति है, ये न तो मोर व्यक्तिगत है, ना अलका जी के, ना दिलीप भाई के। ये जो सहकारी समिति जो बने है, वो सभी कलाकारों के हित बर बनत है। अउ एमा सभी सहकारी समिति के जो भी सदस्य रही, तेकर मन के हित बर काम करे जाही। तो दिलीप भाई, ये जो सहकारी समिति बने है, ये एक्चुअल में कलाकारों के हित बर बने है। अभी तक ये छत्तीसगढ़ में अइसना काम होए नहीं रहिस कभी। सहकारी समिति के माध्यम से कलाकारों के छोटे से छोटे जरूरत के पूर्ति होही। जो गांव-गांव में, दूर दराज जो गांव में कलाकार बैठे हैं, जो एकदम दूर में है, जो न तो संस्कृति विभाग आ पावत है, न चिन्हारी में पंजीयन करा पावत है, न ओला कोई बड़े मंच मिलत है, तेकर मन के सहयोग करे बर ये सहकारी समिति के गठन होए है। सहकारिता के माध्यम से जो हमर नया युवा मन भी जुड़ने वाला है, जो नया युवा मन ह नए तरीके से अपन फिल्म इंडस्ट्री में आना चाहत है या अउ भी राष्ट्रीय स्तर पे जाना चाहत है, तेकर मन के सहयोग करे बर भी हमर बहुत सारे एजेंडा हे। जैसे कि ये लिखित में उस समय हमन एला प्रेस विज्ञप्ति में दे रहेन। जी, जी। तो एक तो मिनी थिएटर के निर्माण होना है। जो मिनी थिएटर, छोटे-छोटे कस्बों में मिनी थिएटर के निर्माण होही, 200, 250 सीटर, जेकर संचालन कलाकार मन ही करही, ओकर आर्थिक जो भी लाभ होही, तेन कलाकारों ले ही डिस्ट्रीब्यूट होही, उही मन ला आपस में बंटही। जी। अउ ओकर जो एम्प्लॉय रही, एम्प्लॉय मतलब ओला चलाए के जो कर्मचारी रही, वो कर्मचारी भी कलाकार रही, या तो कलाकार के लइका बच्चा मन रही, जो आगे करियर में नहीं कर पाइस कुछ, तो ते मन ला एमा नौकरी मिलही। तो ये सदस्यता अभियान में जो है भाग ले बर, सदस्य बने बर का कुछ अउ शर्त है, थोड़ा बता देते हो, के बजे पहुँचही ओला? सदस्यता शिविर हमन रखे हन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में, सहकारिता भवन है घड़ी चौक के पास। वहाँ पे 5 तारीख के रविवार के दिन सुबह 10 से लेके शाम के 6 बजे तक सदस्यता शिविर चलही। अउ ओमा एक जानकारी भी रखबो हमन, एक अवेयरनेस कार्यक्रम है ओहा। सदस्यता भी लिही, अउ ये सहकारी समिति में काम कइसे होथे, हमन ला का फायदा मिलही, सदस्य बने से का हमन ला होना है, वो सब के जानकारी ओ दिन मिलही हमन ला। जी। तो ये रविवार को 5 जनवरी सुबह 10 से लेके शाम के 6 बजे ले। जी। कुछ डॉक्यूमेंट लगही सर ओमन ला, या और कुछ शुल्क, एकरो बारे में बताते हो? ओकर बर एक तो चिन्हारी के पंजीयन चाहिए, चिन्हारी नंबर अपन लेके आही, आधार कार्ड के फोटोकॉपी अउ दो पासपोर्ट साइज फोटो। अगर चिन्हारी पंजीयन नहीं करा पाए, तो आप अपन आधार कार्ड, दो पासपोर्ट साइज फोटो अउ जहाँ भी आप मंची प्रस्तुति करे होहू, कहीं भी आप स्टेज प्रोग्राम करे होहू, राजिम कुंभ में या छोटे जगह, बड़े जगह, जहाँ भी, तो आपके जो प्रशस्ति पत्र मिले होही, तेकर फोटोकॉपी आप लेके आ सकत हव, तो भी आप ला हम एक कलाकार के रूप में पंजीयन कराबो। अच्छा, आप एक कलाकार हो और गांव से बाहर ही नहीं निकल पाए हो, गांव में ही कलाकारी करत आपके पूरा जीवन गुजर गए, तो भी आप एमा सदस्य बन सकत हव। आप अपन लोकल अथॉरिटी है या गांव के सरपंच है या कोई भी वहाँ के मुखिया है, तेकर लेटर पैड में आप लिखवा के ला सकत हव कि ये इतने वर्षों से कलाकारी के फील्ड में हैं, ये कलाकारी कर रहे हैं। कुछ तो फोटो वोटो होही जरूर, फोटो खिंचवाए होही, कुछ मिले होही, तेकर कॉपी के साथ भी आप आके सदस्यता ले सकत हव। जी। एकर सदस्यता बर 500 रुपये के वार्षिक शुल्क है अउ 50 रुपया प्रवेश शुल्क है। जी, जी। तो 550 रुपये में एकर सदस्यता प्राप्त हो जाही। जी। कई झन ऐसे कलाकार हैं सर, जो मन दूर दराज में रहिथे और किसी कारणवश आ नहीं पाही, तो ओखर मन के लिए का ऐसे रही सुविधा? जो कलाकार दूर दराज में है, तेकर मन बर हम बहुत जल्दी एक योजना शुरू करने वाला हन। 10 से 15 दिन बाद दिलीप भाई, मैं तोला फिर बताहूँ एकर बारे में। जी। 15 दिन लागही करीब ओकर बर। जी, जी। तो वो जहाँ बैठे हैं, वहीं सदस्य बनाए के हमन कुछ जुगाड़ में लगे हन। जी। काबर कि कलाकार मन ला बार-बार हम रायपुर बुलाबो, तो ओकर आए जाए में ही ओकर खर्चा भी हो जाही, अपन प्रोग्राम ला छोड़ के आही कई झन, तो वो करे ल मत लागे। जी। सरकार से बात चलत हे अभी। तो अभी बात चलत हे, 10 से 15 दिन के अंदर मैं तोरे जरिए कलाकार भाई मन ला खबर भेजवाबो। जी, जी। ठीक है, आप मन बिल्कुल पहुँचो। मैं अपील करत हूँ, मैं कलाकार भाई बहिनी, मोर छोटे-छोटे बहिनी मन से, भाई मन से यही अनुरोध करत हूँ कि 5 जनवरी के आप मन सदस्यता शिविर में पहुँचो। घड़ी चौक के पास सहकारिता भवन हेवय, वहाँ पहुँचना है आप ला। सदस्यता शिविर में आप आवो, आप मन ला पूरा जानकारी प्राप्त हो जाही।